इन सौ दिनों में कुल मिलाकर निष्कर्ष ये निकलता है कि अगर किसी के अच्छे दिन आए हैं तो वो भारतीय जनता पार्टी के जरूर आ गए होंगे लोगों को भहका पर भारत के लोगों के अच्छे दिन ना तो आए हैं और ना ही आगे आने का कोई आसार है जहां तक ग्रोथ से रेट का सवाल है उस ग्रोथ रेट में अगर देखा जाए तो उसमें यूपीए का योगदान ज्यादा है क्योंकि इनकी सरकार 26 मई को आई थी और ये एक अप्रैल से लेकर जून जून तक के रिपोर्ट है और उस रिपोर्ट में यूपीए के द्वारा जो कदम उठाए गए थे और चिदम्बरम उस समय वित्त मंत्री थे उनके द्वारा जो कदम उठाए गए थे उसका असर अभी दिखाई पड़ रहा है ये इस खुशफहमी में ना रहे कि उनके सौ दिन के कारनामे के कारण जीडीपी बढ़ी है सरकारांनी विशेषतः स्वतः नरेंद्र मोदींनी कोणत्याही मंत्र्यांचं नाव देशात होणार नाही नाव राहील आणि जो काही निर्णय होईल तो मी स्वतः एकटाच घेतो आणि कोणत्याही राज्याच्या देशाच्या कोणत्याही विभागाने डिपार्टमेंटने स्वतंत्र निर्णय घेऊ नयेत अशी सूचना सक्त सचिवांना दिलेली आहे म्हणजे हुकुमशाहीकडे आपल्या या देशाची वाटचाल सुरू झालेली आहे काही या देशात एक वर्ग आहे की हुकुमशाही शिवाय या देशाला सुधारणा होणार नाही असं मानारही या देशात एक वर्ग आहे परंतु हुकूमशाही ज्यावेळी सुरू होते त्यावेळी अनेक चांगल्या गोष्टी अवमूल्यन होतं आणि अधपतनाला त्यावेळी सुरुवात होते सुरु या देशाची सगळ्यात मोठी ताकद आहे की लोकशाही लोकशाहीत सर्व मंत्र्यांना अधिकार